प्रभु यीशु कर जन्म। ओ दिन मन में रोमी राजा अगस्तुस अपन समुच्चा राइज कर जनगणना कर हुकुम निकलालक। ई पहला जनगणना रहे और ओ बेरा क्यूरेनियस सीरिया राइज कर हाकिम रहे। सब अबदिन मन नाम लिखवाए कर लागिन अपन अपन शहर जाए लगलें। यीशु दाऊद कर घरैया और खंदन कर रहे, इकर ले ओ गलील राइज कर नसरत शहर में यहूदिया राइज में दाऊद कर शहर बेतलहम गेलक कि ऊ अपन लोटा पनेहवाल औरत मरियम कर संगे, जे आशापति रहे, नाम लिखबाई। जे बेरा ऊ मन हुमय रहे, ताले मरियम कर जन्मय कर दिन पूरा हो गेलक और ऊ अपन पहला बेटा के जन्म दिलक और ऊके लुगा में लपेट के कठुत में सुताई दिलक, काले के ओकर ले सराय में ठाव नहीं रहे। चरवाहा मन के स्वर्गदूत से समाचार। ऊ राइज में चरवाहा मन डाँड़ में डेरा कर रहे और ऊ मन रात के अपन गुट के पहरा करात रहे और प्रभु कर दूत उमन कर भीरे आई के खड़ाई गेलक। प्रभु कर इंजोत ऊ मन कर चेहरो बाटे झलक उठलक और ऊ मन अनैत डराई गेलें। स्वर्गदूत उमन से कहलक, "मत डरावा, देखा, मैं तोहरे के बड़ा आनंद कर सुसमाचार सुनात हूँ, जे सब अबदिन मन कर लगिन है के आज दाऊद कर शहर में तोहरे कर मुक्तिदाता जन्म ली है, यह प्रभु मसीह है के। ई तोहरे कर चिन्ह होवी, तोहरे एगो बलाक छुआ के लुगा में लेपटाल और कठुत में सुतल पाबा।" अचानक ऊ स्वर्गदूत कर संग स्वर्गीय सेना कर अनाइत बड़का भीड़ दिस्तर दिलाक, जे मन ई कहते हैं ईश्वर कर स्तुति करत रहाई कि स्वर्ग में ईश्वर कर जाय हो, धरती ऊपरे ऊ अबदिन मन के शांति मिलो, जेकर से ऊ खुशी आहे। जे बेरा स्वर्गदूत ऊ मन से विदा होई के स्वर्ग चल गेलें, ताले चरवाहा मन अपने में ई कहलें, "चला, हमरे एखन बेतलहम जाए के ई घटना के देखो, जेके प्रभु हमरे ऊपरे प्रकाट कइर है।" ऊ मन उतिये है चल दिलें और ऊ मन मरियम, यीशु ताले कटुत में सुतल छुआ के बलाएं। उके देखे कर पाछे उमन बतलाएं कि ई छुआ कर बारे में उमन से का का कहल गेलक। सब सुने का लाभ दिन मन चरवाहा मन कर बात मान उपरे चक्रित हो गेलें। पाहे मरियम ई सब बात मान के अपन हृदय में जमा करलक और वो इकर ऊपरे विचार करते रहे। जैसन चरवाहा मन से कहल रहे, उसने है ऊ मन सबके देखलाएं और सुनलाएं। इकर ले ऊ मन ईश्वर का धन्यवाद और स्तुति करते हैं घुर गेलें। यीशु कर नाम बिछेक। 8 दिन कर पाछे जे बेरा छुआ कर खतना कर बेरा अलग, सेखन ओकर नाम यीशु रखल गेलक, जे नाम के ओकर माय कर पेट में आवेक से आगे है स्वर्गदूत रहिक रहे। मंदिर में यीशु कर अर्पण करे। जे बेरा मूसा कर व्यवस्था नियम कर मुताबिक उमन कर शुद्धिकरण कर दिन अलग, ताले मरियम और यीशु छुआ के यरूशलेम शहर ले गेलें कि ऊ के प्रभु के अर्पण करबाई। जैसन कि प्रभु कर व्यवस्था नियम में लिखल है, सब जेठ बेटा प्रभु कर लागिन पवित्र मनल जाओ। और इकर ले हो कि उमन प्रभु कर व्यवस्था नियम कर हुकुम कर मुताबिक पड़की कर एगो जोड़ा नी तो पेरवा कर दुगो छुआ बलिदान में चढ़ाबाई। सेमोन कर प्रार्थना और आगम बनी। ऊ बेरा यरूशलेम में सेमोन नाम कर एगो धर्मी और भक्त अबदिन रहे। ऊ इजराइल कर शांति देवे कला के पठरात रहे। पवित्र आत्मा ओकर ऊपरे रहे और पवित्र आत्मा से ई बात के ओके बतल रहे कि जब तो लोग ऊ प्रभु से भेजल मसीह कर दर्शन नहीं कर लेवी, तब तो लोग उकर मोरन नी हुई। ऊ आत्मा कर अगुवाई से मंदिर में अलग जे बेरा माए बाप छुआ यीशु के व्यवस्था नियम कर विधि पूरा करे के ले भीतरे ले आनलाई। ताले शमौन छुआ के अपन कोरा में लेलक और ईश्वर के स्तुति करते हे कहलक, हे मालिक, एखन तोय मोर बचन कर मुताबिक तोर सेवक के शांति कर संग विदा कर, काले कि मोर आँख ऊ उद्धार के देखलक जेके तोय सब अबदिन मन कर भीरे तैयार करले। ई मुक्ति प्रजेत मन के डाहर देखाए वाला और अपन प्रजा इज़राइल के महिमा देवे वाला ज्योति हुई। छुआ कर बारे में ई बात मन सुन के ओकर माए बाप चकरित में पड़ गेलै। सिमोन उमन के आशीर्वाद देलक और छुआ कर माए मरियम से ई कहलक, देख, ई छुआ ईश्वर बार से चेतावनी देवे वाला एगो चिन्ह होए के ले ठहरल गेलक, जेके अबदिन मन विरोध करबाई। इकर चलते इज़राइल में अनाइते गिरेक और उठेक हुई। ई नियर अनाइत अबदिन मन कर मान कर विचार प्रकट हो जाई और एगो तलवार तोर हृदय के और पार बेच दिबी। अगम बक्तैन हन्ना कर सक्सी। हन्ना नाम कर एगो अगम बक्तैन रहे जे आसुर गोतर कर फनुएल कर बेटी रहे। ऊ अनाइत बुढ़ियाए रहे। ऊ बियाह कर के 7 बछर अपन मरद संगे रहे। उकर पछे ऊ विधवा हो गेलक और एखान ऊ 84 बछर कर रहे। ऊ मंदिर से बाहरे नी जात रहे और उपास तले प्रार्थना करते हैं दिन रात ईश्वर कर सेवा में लगल रहत रहे। ऊ हो ओहे बेरा ऊ मन ठिन आए के ईश्वर के धन्यवाद देवे के लगलक और जे अबदिन मन यरूशलेम कर मुक्ति कर आसरा में रहाई उस सब के उस छुआ कर बारे में बताए लगलक। नसरत शहर में यीशु कर घुर आवे। प्रभु कर व्यवस्था नियम कर मुताबिक सब काम के पूरा कर लेवे कर पाछे ऊ मन गलील राज में अपने ही शहर नसरत में घुर गेलई। छुआ यीशु बढ़ते है गेलक, वो सवंगिया और बुद्धि से भरपूर होते गेलक और उकर ऊपरे ईश्वर कर अनुग्रह बनल रहे। 12 बछर कर यीशु आराधना घर में। यीशु कर माए बाप सब बछर फसा परब मनाए के लिए यरूशलेम शहर जात रहाई। जे बेरा यीशु 12 बछर कर रहे ताले ऊ मन रिवाज कर मुताबिक परब मनाए के लिए यरूशलेम गिलाई। परब गुजरल पछे ऊ मन घर घूरे के लगलाई। पाहे यीशु यरूशलेम में है रह गेलक। उकर माए बाप नी जानत रहे। ऊ मन ई समझत रहे कि वो भीड़ कर संगे आहे। इकर ले ऊ मन एक दिन कर डहार हिटेक कर पाछे ऊके अपन कुटुम्बित मन और चिना जना मन कर माझे खोजेक लगलाई। जे बेरा ऊ मन नी पलाई ताले ऊ मन उके खोजते खोजते यरूशलेम अवरे घुर आलाई। 3 दिन कर पाछे ऊ मन यीशु के मंदिर में धर्म गुरु मन कर माझे बैठ के ऊ मन कर बात मन के सुने और ऊ मन से सवाल करे पलाई। शोभे सुने कला मन उकर बुद्धि और उकर जवाब से चक्रित रहे। उकर माए बाप ओके देख के अचरज में पड़ गई। उकर माए उकर से कहलक, हे बेटा, तो हमरे संगे ऐसन काले कर ले, देखनी तोर बाप और मोय चिंता में रही और तोके खोजत रही। ऊ गो अपन माए बाप से कहलक, तोहरे मोके काले खोजत रहा? का तोहरे मन ई नी जनत रहा कि मोय जरूर है अपन बाप कर घरे में होबू? पाहे यीशु कर ई बात मन उमन कर समझे में नी आलक। यीशु उमन कर संग हिटते यरूशलेम से नसरत शहर गिलक और माए बाप कर अधीन रहलक। उकर माए ई सब बात मन के अपने हृदय में जुगाई के रखलक और यीशु बुद्धि और डिलडोल में बढ़ते गेलक और ईश्वर ताले अबदिन मन उकर से खुशी रहाए।